लुगायां, मोट्यार, ई फोन को पूरो ध्यान राखणो है, फोन को। ओ इंस्टाग्राम है, कांई केवे इने? बड़ो खतरनाक है इंस्टाग्राम। अगर वो थे ज्यादा देखो ना, बर्बाद हो जाओला, बर्बाद, गारंटी हूं मैं। दन नूं जागणो है, दन नूं रहणो है, ढंग ऊं काम करणो है, सोच र काम करणो है। एक बात थाने और कहूं, पहली करो चेतो, पछे करो एको, अर मौको आवे जरा करो खुड़को। राम राम साहब। बहुत बहुत धन्यवाद। बोले कर्माबाई जी महाराज की। थे लोग बैठो, ए लुगाइयां बैठी है, वीडियो कॉल हुए, वीडियो कॉल, वीडियो कॉल। समझा किने केवे वीडियो कॉल? बियाली फोटो बीने दीसे, बियाली फोटो बीने दीसे। म्हारी रसोई में आ बात है, म्हारे आ सब्जी बणी है, आ मैं भंगार ठोकी हूं, और म्हारो घर है, पूरो दीसे बीमें पूरो। आज थे लुगायां बैठी हो, मोट्यार हो, युवा हो, जवान हो, ई वैज्ञानिक युग में थां कने एप्पल का फोन है, मोटा मोटा एप्पल का। और ए जका फोन है, जानकारी के लिए बड़ा गजब का है, हर जानकारी मिले। कुचामण ऊं रवाना हुए, ई कागोट को रस्तो बतावे के कर्मा बाई के मिंदर अठे जाओ थे, अतो ईंके मायने दिखावे। अबार जको है, पहली बैंकां में लेण लागती, अबार फोन पे है, फोन पे। कोई काम करो, मुंडागे सीबी अर बी सीबी के मुंडागे फोटो खेंचो, अणला रिप्या अण आईजी, अणला रिप्या अण आईजी। आज जका थे युवा हो, अबार जका भजन में केवा हा, पुराने जमाने में जका बूढ़ा बात कही देता, युवा लोभता कोनी, लोभता। अबार ये एप्पल फोन में उलझ गा, एप्पल फोन में। काको कीं केवे, बाजी कीं केवे, पण वो खूणे में बैठो बैठो एप्पल फोन में धसको, आ निग राखणी पड़ी। जमानो बड़ो जोर को है, रफ्तार बड़ी तेज है। कोई जमानो हो, आज हूं 60-70 साल पहली, ई कागोट में आणो होरो कोनी। अबार 50 फॉर्चूनरां पड़ी है, 50 फॉर्चूनरां। लोगां उन्नति करी, तरक्की करी, आगे बढ़िया, चारां कने काम करियो, खेती करी, खुले दिल हूं रिया, जरा आपां अठे पूज्या। अबार मन कियो कि ओ जको मिंदर बण्यो है, बीं पहली एक मूर्ति निकली अठे। तेजे जी महाराज को मिंदर बण्यो है, लोगां में जागृति है और ये जागृति को सही उपयोग होणो बहुत जरूरी है। अबार ई मौके पर जवान जका थे, युवा हो, अबार नशे की प्रवृत्ति बहुत ज्यादा है, नशे की प्रवृत्ति। नशो कम करणो है, पढ़ाई कानी ध्यान देणो है, पढ़ाई के सिवाय कीं नी है, जानकारी हासिल करनी है। अरे अबार थे अत्ता लोग आयोड़ा हो, पुराने जमाने में 5 सेर लुगाई पीसती और 5 सेर आटो पोंती। अबार बटन दाबे जरा, बटन दाबे जरा, वे बटन दाबता ही मिक्सियां चाले, मिक्सियां। खल ऊं मिर्चा कोनी बांटे, मिक्सी में दाबे। मोटरां चाले, होज मूं पाणी सीधो परिंडे में आवे। ई वास्ते आज ई मौके पर आप लोग जितना भी आया हो और बहुत लोग आया हो, ते टाबर छोड़, जन्म देने वाली माँ हुए और पिता हुए, और बींके बाद में ज्ञान देण वाळो गुरु हुवे। आज वो वैज्ञानिक युग है, वैज्ञानिक युग। पुराणे जमाने में तनूरो मंजीरो बजाता है जका, गायक है जका तनूरो मंजीरो। आज यंत्र तरह तरह का आंगन यंत्र है, तरह तरह का। अबार बंडगावां जी, आज तो भक्ति के मायने कर्मा बाई को भजन गायो है, और भजन गाई और नचण आई, ठेठ बठता ही फटकारो ठोकी, थे देखजो, तख्ता टूटी तख्ता। अती आं में उमंग है। आज ई मौके पर कागोट गांव के मायने मैं बाहर आयो, जरा म्हारा ही भाईबंद है लोम रोड, बोल्या जत्ता लोम रोड है, सांभर ऊं आया और कागोट में आया और कागोट के बाद में आपां जगह जगह बिखरगा। मने आज सौभाग्य मिल्यो ई कागोट की धरती पर और नमन करां ई धरती ने। बहुत संस्कारी और बहुत शुभ धरती है।